अरे कहले गई तेरी आइल बड़ी सुंदरी अरे नाचिका के लोग करी तो गोरी पतरी कमरिया हिलावे लोग कहले गई तेरी आइल बड़ी सुंदरी अरे नाचिका के लोग करी गोरी पतरी कमरिया हिलावे सोना ये संतानवा बदनवा बच्चनवा चंद्रमा ऐसा मुख गोल्डन कलर रहे सोना ये संतानवा बदनवा बच्चनवा आ मधुर मुस्कान तिरछी नजरिया से भोकली कटरिया अरे तब कर खिंचल शंकर भगवान जब कामदेव के जरा दिले आ जब देखले हम लोग कहले कि जालो तहर लोग सुघर मुंह देख के आ माफ कर दे आकाशवाणी भई के देव ना हवे देव में आदेव महादेव हवे रमरा सब के कहे के ढंग गलती हो गिला अपना गुरु विरसत महाराज के आगा लेके आ जाके ढंग से हाथ जोड़ के बात कही तो कहता लो अरे कि हाथ में डमरू अरे भाल चंद्रमा जट गंगा के लहरिया अपन भिखारी मन पतई चबालो भगतन के अंतरिया ये बाबा अरे यार जी हमारो को मरजी करी न तनी फेर दी लटकल बिछी के कुंडल अमीर के छाल कमरिया ये बाबा अरे की कहले ददन कैसे होई भजन बुरबक गई कहले ददन कैसे होई भजन बुरबक तना जब मृदुल बानी सुनली शंकर भगवान तो कहले कि चल बोलो लो का तहारा लो चलल बाड़ा सरकार हमनी के डर लगाते कि फिर रोरा किसी आजू कि ना कहो सरकार रोरा अपन इथी जी कहो इथी रोरा बियाह करे के बियाह हमरा बियाह से तहारा लो मतलब का बा कहले कि सरकार रौरे बियाह से तो मतलब बा रौरे लड़का के हाथ से तरका सुर के बधवा हमारा शादी से रोशन भलाई भाई तो भाई हम शादी करब हमार शादी के करी एक तो बौरा ऊपर से दुआ आ लड़का के गुण जानते बानी कहले कि सरकार केहू बियाह करो जन करो लड़की रौरा खातिर 87,000 वर्ष ले उपवास बाड़ी सिरफल के पोतई चबाता शंकर भगवान कहले कि लड़की से जाके शिकायत करो निंदा करो अगर लड़की खिसिया जाई आ ना होके तो झाड़ू लेके चहेट ली तो जान जे लोग बियाह करे खातिर काहे कि प्रेमी एगो प्रेमी के निंदा ना सुन बरियार रही तो मारे लगी आ अबर रही तो जल उठ के चल अगर तार शिकायत सुनत तो तार प्रेमी ना हो काहे कि जीवन में मित्र एक होते हैं दो काफी हो जाते हैं 3 मित्र नहीं होते चाय पिए वाला दारू पिए वाला तो सब मित्र गई लोग कहले कि पगल लो वही पगला खाती पतई चबाता चला ब्रह्मा से शादी करा दी ना हो खतर तरह के विष्णु से शादी करा दी वो पागल से बियाह के का करबू घर में डगल दाना नहीं खे छुछुना डणवत कर एक दिन कहता रहे कि ऐसा बार खाती तब तू अनेरे करलू है ऐसा आ जकरा के घर ना दुआर नहीं बा आ भांग छोड़ी तो सारा भंडार नहीं बा हो ऐसा पहिका जना कहे दूसर का जना कहे देवी जी ई ऊपर झापर बतिया बता लो असली झझट हमारा से सुनी वहां तारे दूसर का जना अरे कि तू तो बालू नया नवेली बारवा पाटे रूढ़ ना साफे रूढ़ तो तनी कोड़ो का कहल जाला अरे कि तू तो बालू नया नवेली बारवा पाटे रूढ़ आ मला पटा उनकर का पताने बाणे झुरकू
पुरस्कार हमारा रंजन बाबू की तरफ से हजार हजार पुरस्कार मिलल बार बार बोलो बा शुभकामना बा अरे सच बात अभिमानी बताव सभनी से बागू हमारा ब्यासी कहने नाचा चालो इहे गानम बजानम तथा नृत्यम गावल बजावल नाच तीनों मिल के संगीत कहल जाला इन्हें खड़ा होके आए खाली शिष्यातन तो संगीत ना होगा अगर माने कि लयदार नहीं रहूगा खाली एगो सीख लेल बनी गावे खातिर हां काहे कि सम बजते ही ना हिलल तो लयदार ना भनी हजार हजार पुरस्कार गार्जियन के महाराज जी के और सच बात अभिमानी बतावत सभनी से बागू आ पहले से एगो बबुआ बाड़े उनको बाटे